का करत हव तुमन बाड़ी में? धनिया मत बैठ। धनिया मत बैठ बेटा। तो संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग मा। अउ ये हमर बाड़ी के चना हे, मात्र एक पेड़ जागे रहिस प्याज भाजी जग, उही वाला हरे ना। अउ पगली मन हा खावत दोनों कोई महतारी बेटा। मस्त मीठ हे। तो मीठ हे तो धोए बर तुंहर बोर तो हे ना, चालू करके नहीं धो सको गा? चालू करना। चालू करना हे तो गंदा, कतका गंदा हे। फर अच्छा, ले चालू करे, चंदन धो दे बेटा। फर अच्छा लगे रहिस हे। अउ साथ साथ आप मन ला फिर से हमर पानी के लेवल देखा देतन, काबर कि जैसे जैसे नहीं बढ़े पगला, काय संगवारी हो, जैसे जैसे गर्मी बढ़त ना, पानी के लेवल ह सबके डाउन होवत हे। चालू हो गए हे। अब चालू होए के बाद यही पानी के हमला जरूरत हे, नहीं भूरी? ऐसे हट, ऐसे हट। अतके पन फोर्स के जरूरत हे, मगर भगवान ह कब अतका पन पानी दिही? भगवान की कृपा नहीं होय, सही बात है। रुक, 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 मत कर। देखते हैं कितना चलेगा 10 मिनट में। अउ इही पानी के सेती संगवारी हो, पानी के कमी हो जाथे गर्मी में, कि ना हमन ना वो बरबट्टी खाली हो गए ना भूरी, ओमे हमन, हाँ, कुछ नहीं डालत हन। हमर पास जेन हे, ये वाला भांटा हे, घर खाए बर प्याज लगाए हन, अउ ये धनिया मेथी अतके में हे, बाकी कुछ नहीं हे। सोच मत न बेटा, पाइप फूट गए हे। अउ ये अगर गेहूं लुआ गे, अउ अगर एखर पानी मतलब तीरे के तीरे थोड़ा बहुत, त सोचत हन एमे या तो बरबट्टी डालबो, या तो भिंडी डालबो, या तो कोहड़ा डालबो। अतके में भाई, ज़्यादा में नहीं, काबर कि ये ना, एमे ले चालू करबो ना तो अतका कवर हो जाही। तो पानी के रफ्तार ह अगर इसने आधा घंटा भी भगवान चला देतिस ना तो बहुत कृपा हो जातिस, मगर नहीं। 1 घंटा अगर चल गई ना तो पानी पल जाथे कम। हाँ, 1 घंटा में पानी पल जाथे। देख कतका पानी। बंद कर दे, चल बेटा बंद कर दे। लाल बटन। लाल बटन, लाल बटन। हाँ, काबर ये तो पानी हो गए हे कंप्लीट, तो कोई मतलब नहीं ज़्यादा देर चालू करके। आप मन ला तो पहले भी बता देन कि पानी कम हे, ये सिर्फ 10 से 15 मिनट ये तेज रफ्तार में चलथे। मतलब ये जेन हवय ना गिल्ला दिखत हे, ये बोर में अपन कंप्लीट हो जाथे। तो तुमन अभी का का करे हो? सेमी तोड़े हो अउ? देखा बेटा, धनिया कते कन हे? 5 किलो हो गए? मैं 20 रुपया खने हूँ। मैं 20 रुपया खने हूँ। देखा, एक आध जुरी अउ खन देना। नहीं, ठीक है, गिनती में खना है। 20 रुपया खने हूँ। चंदन के बांधे। ठीक है, धनिया अच्छा है। चल, वो सब्जी वाला के फोन आवत, होटल वाला के। उखरो बर धनिया चाहिए आधा किलो, पूछ लेथंव कतका कन किहिस हे। अभी ऐसे वो होटल वाला के। अभी संगवारी हो, बाड़ी ले मैं घर आ गे हूँ। अरे, तहूँ आ गे जी? कहाँ है मम्मी? मेथी खनत हे। ठीक, ये कोई चना दे हे, कौन दे वो चैनल मा? फूल बाबू यहाँ चना दे हे, तेला सुखोवत हन, एला होरा भूंजना है। अउ सिद्धू के पापा मन बर देख सकथव, गांव के अपन घर के देसी सेमी हे। अउ का का पूना जावत संगवारी हो बताओ, अमारी भाजी लाए रहेन, ठीक है। तो पूना सेमी जावत हे, ओकर बाद एदे अमारी भाजी हे। ये का बड़ी हे माँ? रखिया बड़ी, अदौरी बड़ी हे। अउ ये ह चना हे, देख सकथव एदे। अउ ये का हे? ये सेमी खोइला हे अउ ये सेमी हे। अउ ये ह धनिया मिर्चा। तो संगवारी हो, बाहर जाथे ना खाए कमाए बर, तो ये सब के जरूरत पड़थे। काबर ये मन बिल्कुल देसी हे, अउ ये मन ला ना कोई भी आथे जाथे भाई, तो पूना ला आए हे अभी, तो वापिस जावत हे। अउ वही बिस्किट ला खाए ना बेटा कल, तो ओखर बलदा में ये सब ला भेजा। हाँ। 20 रुपया धनिया कमाना। हाँ, ये धनिया। 30 रुपया मेथी। संगवारी हो, ये बारी गे रिहिस धनिया मेथी खने ला, 20 रुपया के धनिया खने हस। हाँ, और 10 रुपया के मेथी। 10 रुपया में 30 रुपया देना है तोला, ले लेबे दादी ती ले, ठीक है। तो यही बतात रहेंव मैं, ये दे पूना जावत हे, गांव के देसी देसी सब्जी हे, अमारी भाजी, सेमी खोइला, ओ बरी हे, तुमा बरी, अदौरी बड़ी। बाबू इती बर खाना खावत हे। ठीक है संगवारी हो, बने रहा। अभी आए हों हाथ, तुरंत मंडी ले आए हों, बाड़ी गे रहे हों, काबर कि धनिया कते कन खनत कइसे कहिके, तो हाथ मुंह धोथन, नहाथन, खाना वगैरह खाथन, ओकर बाद मिलबो आप मन ला। संगवारी हो, अभी शाम के बेरा हो हे, अउ हमन आए हन हमर गांव के शीतला में दर्शन करे बर, काबर कि समय नहीं मिले ना, तो बहुत दिन बाद हमन शीतला आए हन। तो यहाँ से दर्शन वगैरह करबो अउ चलबो। आरती भी चालू हो गे। तो ये हे हमर गांव के नया शीतला बने हे अभी, बीच में शायद दिखाए रहे हूँ, आप मन ला याद होही। काम अभी भी प्रोसेसिंग में चालू हे। ये दे, तो एक नंबर हे, पहली बार अंदर जाबो शीतला कंप्लीट होए के बाद ना भूरी। चल, ये तरिया हे, यही विसर्जन होथे। अउ कल पंचमी हे का? हाँ, कल पंचमी हे। चल ना, चल अगवा ना। एक नंबर बनत संगवारी हो हमर गांव के शीतला, आप मन देखते रहो। ये दे। ओम जय अम्बे गौरी ब्रह्माणी अम्बे पदे कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम संतम हृदयाल वृंदे भवम भवानी सहितम नमामि। मंदारमाला फुलकांदुकाय। ये हे संगवारी हो, दर्शन करो। 80 ठन हे ना गा। 84? 84 के आसपास हे कहात हे। हाँ, हाँ। त संगवारी हो, वहाँ से आरती करके हमन ह पहुँच गेन शिव मंदिर। ये दे प्राचीन शिव मंदिर, अउ यहाँ थोड़ा से दर्शन करबो। आरती होइस ना संगवारी हो, तो आरती होए के बाद गाना चालू हो गे, त गाना में कॉपीराइट आथे, क्योंकि वीडियो अउ ज्यादा नहीं बना हन। हाँ। अउ ये दे यहाँ दर्शन कर लेथन, थोड़ा दर्शन करबो। सब आए, ये दे शाम के बेरा में उंचो आरती होथे ना, त आए आहे। हमर दाई घलोक तो आथे का, नहीं आहे का? नहीं, अभी नहीं आवत। अभी नहीं आवत, काबर मैं एती आगे हूँ त गरवा गाय देखत होही ना। चल अगवा, अगवा जेबे नहीं अब। हैं? हेलमेट ल त मैं रख दूँ पगली, जानत हे। ये लइका मन हंसत हे। यही रिएक्शन रहिथे संगवारी हो गांव में। अगर वीडियो जानत ना, सब वीडियो वगैरह बनाथे, व्लॉग बनाथे कहिके, तो कोनो देखथे त हंसथे। जय राम, जय राम। जैसे कि आप मन हमर गांव के मंदिर घूमे ल आवत हो कभी भी धोखा में, जैसे भी, तो यहाँ पास अपन एंट्री कराए बर मत भूलहू। काहे कि एखर से ना जानकारी रहिथे दे कि कौन गांव ला हे, कैसे। ज़्यादातर सहसपुर वाला मन आथे, बाहर वाला मन तो ज़्यादा एंट्री नहीं करे, मगर कर दूहू तो अच्छा रही कि ये तारीख के गे रहे नहीं से टाइप के। जय भगवान। अच्छा, हर हर महादेव। एक नंबर समय आयन भूरी, खाली हे, आरती प्रसाद दे दे, दे बच्चा पाल्टी के काम आही। पूजा वगैरह हो गए हे, आरती हो गए हे, अउ देख धोआ गे पूरा एक नंबर। तो ये रहिस संगवारी हो हमर आज के छोटे से व्लॉग। तो आज के व्लॉग वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू, अउ वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, हमर गांव के मंदिर घूमे ल जरूर आहू। वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। मिलबो आप मन ला नया व्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय श्री राम।